जाओ घर की ओर, प्रस्थान करो प्रिय। जाओ भवन की ओर लौट जाओ मंदोदरी। हाँ। जाओ मेरे पेट के पोट्टे, कान के कनघौवे। मैं नहीं जाऊँ। जाओ। जाओ ललिता सरपंच घर के रेगड़ी गाय के गोबर के गणेश। पानी घलो गोठा तो शरम घलो नहीं आतो ले। नहीं जास? नहीं जाऊँ मैं वो। अरे, तोर दाई समझा दे, आज घर में कुछ घटना घट सकत हे। कैसे करथस? हाँ, दर्द कर। मैं तोला दादा टाइप के नहीं लगत हूँ? मेछा बाल बढ़ा ले, मैं तेन दादा लगबे का? तोला के घाव केहे हंव, मेछा फुनगी फुनगी ल काट दे, बात ला मानबे ता। तो तोला शरम आना चाहिए, अलकरहा, मी काटहूँ तोर मेछा। तो कौन काटही वो दोनों परानी मऊ, कौन काटही? हाँ, तो मैं रहूंगा। अरे, हमारे सैलून में 13 साल के बच्चे काम नहीं करते बे, हट। जा, जा, घर जा। नहीं जाऊँ मैं वो। नहीं जा? नहीं जाऊँ। नहीं जा? नहीं जाऊँ। दो। दो। तेला आज कुकरी के जगह में ही। ए, मेघनाथ हत्यारे, मंदोदरी भगा गे। दूसरा बना लेते मम्मी, दूसरा बना लेते मम्मी, दूसरा बना लेते ना। एके झन हवंव तोर लइका, भाई के खजवान दे। अरे खसवाहा, सामान धर, दाऊ घर चलबे, देखत होही दाऊ ह। ए, बाबू, बाबू, बाबू। ए, गाय कस के पोंकत हे, कामे माढ़ही गा? तो वही माढ़ही बेटा। गलत। त? भुइयां माढ़ही। ए, बाबू, बाबू, बाबू। हैं? ते ऐसे कुछ दवाई जानथस का गा? कैसे? अरे, रामकुमार के मौसी के लइका नी नांदत हे, तेकर बर कुछ दवाई जानथस का? दुआ नहीं करतिस रे। किस प्रकार से? राख के सात ठन गोल गोल दुआर में घेर दे। अउ पहली लइका चानी चानी काट।